हे भगवान बताव अभी हमार नैहर के लोग अभी तक ले सुतल हो जी के तो लगता है कि 4 बजे उठ जा और 5-7 बजे खा पी के सूत जाए एकदम उठ तो झाड़ू पोछा बर्तन सर्तन सब करे के पड़त हुए मैं कामे करे के पड़त हुए। अब जी के कितना निक रहल कि 12-1 बजे से सूत के उठते रही आ मन कैलस तो बनावत रही ना मन कैलस तो ना बना। ए कनिया हाँ दीदी अहो अभी चूल्हा घसे खातिर लेके बैठल बाड़ू आए बताओ कि कच्ची का हाला अभी तो चूल्हा घसा बुखाना कब बनैबू लोग के कब देबू खाना हैं ये दीदी लेट हो गइल लेट हो गई है ये बच्चे इस शहर ना ई देहात ह ठीक बा काहे के बूढ़ी आई ना तो तारे एको को नतीजा छोड़िया नहीं। हाँ हे दीदी धीरे धीरे रहते रहते हम सीख जाए। कब सीखबू हो कोई 8 बजे 9 बजे मेरा कनिया बहुरिया उठेलन जा हैं बताव आदमी के ई होखेला कि ससुरा में आई नी तो 3 बजे भोर में बाहरी भीतर जाए जा कि कोई अड़ी तक ले हमनी के नहीं के देखली हैं तारा हमनी लिया के जाइम ना दोपहरिया में दिन में। ये दीदी हम तो अपना से पूरा कोशिश करी ना कि सुबह उठ जाए लेकिन आंखें ना खुले कैसे कि हमनी के नैहर में तो मातारी तार सिखैले ही नहीं की कि हाँ बेटी जाके सर से करा जाके खाती बाहू ये अभी खाई नहीं की बनैली जल्दी लिट्टी से काम रखे स्कूल जाए के बा। ए बुच्ची जी सुनी ना हमारे थिएटर सिंगवा में बा ना हम अभी के खाएंगे ना तो माइले कह देम कि तू जगल हुआ लेट करके ये बुच्ची जी लिट्टी का चिपस है की काउची बा आगे पसे का काहे हो एथी कौची का ना सतुई बना के तावा पर सेक ना दम हम लिट्टी तो तावा में तो बनाइए दी ना दीदी ना तो हम बनाइबू जितना तू बातवा पकावा तर उतना जल्दी हाथवा चलाई तू ना बचिया तब कबे के आई जे बैठल बा भौजी कबे के बैठल बाड़ी के अब कटन देखा कैसे लिपताड़ी जा दे बुच्ची ऐसे लिपाला देखो हमने की जाना जल्दी हमरा के बनाबो हमरा भूख लागल बा सुनी ना 2 रोटी बा खा लेना त ना बासी ना खा के 50 रुपया उड़ा के दे देता नी ना आदमी कलन बासी खले बदी में बासी हो जाला हम ना खा के ये दे सुबह बुच्ची के जी खाना हमार जाई ना पलंगिया पर ना नमकीन रखल बा खा ली तू ही देखा खा ना नमकीन से ना लेकिन के अथी होखेला चर्बी बढ़ेला ठीक बा नमकीन फमकीन ने ना खालन जा आदमी यो जान ली ह ई कोइसन भाई हो जाबो तड़ी 8 बजे जादी अब का करम सुबेरे काल से हम ही बना देम रात के 12 बजे मोबाइल चलावत रही जान जा हम सूत के उठनी तो हां हो थोर कस्ता है उंगी नहीं के टूटत आए बताओ तनी तू बता ये शहर ना ह ठीक ना 7 बजे सो जाई ना जा 4-3 बजे जागे त जाई 12 बजे सुत तड़ी 8 बजे जाग तड़ी ये बुच्ची जी नींद ना लागेला राती में कोशिश करी ना सूते के काहे नींद ना लागेला हमने के नींद लग जाला हैं काम करे के मने ना करत तू अथी ना करबू भाई के बहाना ना करबू ना दीदी हां ऐसन बात नहीं के ना सर के लिए बुझा सर के लिए बुझला जा सर के गइल ऐसे निमन दे हथिया रहली सब पूछी मम्मी कहां गइली कहले मुंह भरे उठ के गोली गोबर पाथे ए जे बिया उ भगवान जी हम अब जातनी मम्मी जी के हेल्प करा देतनी अथी मदद करा देतनी हो आई घर में हमरा तो बुझाइते नहीं का होता का नहीं लिट्टी बने में जीरा मिर्च मिर्चाई प्याज सब डाल के बनई हो अब तू मत कर बुची जी ठीक बा बुच्ची जी जाई हम बना दे नहीं खेला हम नहीं खाई वो तो देखत रहनी हम जाई ठीक बा जल्दी बना दिया जा तनी हम तैयार हो जाए आवे से पहले हमरा के बनल रहेगा अच्छा ठीक बा जाई हम बना देतनी जाई तू बना के मन गोई बने कि ना हो अच्छा जाई दिन लेट होता त कल से ही बना नहीं दे के बोलिया जाके सानी गोता उ गोबर पाथे गइल कबे खाली लेके ठीक बा अब हम भीतर आदमी से नहीं के बुझाते हैं लइके के तो कैसे हम फोसला ले बताओ हाथ तू सर चलावत नहीं को 9 कट्ठा में बैठ गइल पहले ही से बैठला पर काम होखेला हो हैं इहे मैं तारे सिखा के भेजले रही जल्दी कर सर काम हम आवत निशानी गोद के तो देखत नहीं हे भगवान कैसन काम बड़ुए सुबह उठा तो पूजा पाठ कर ओकरा बाद सब कोई के गोड़ छुआ फिर ओकरा बाद झाड़ू पोछा कर खाना बनावा आगे जोरे में हमारे बहुत जाला 12 तो का हम खाना बनाए धुआं चेहरा हो जाला फिर तो एकदम अचार हमारा सरा देलस कहतनी ना कि ना तो छुरे भाते हाथे भात काट लेतिया वही हाथे छू देतिया पानी हाथे फिर खराब हो गई आ इनकरा चाहिए ना कि हर एक खाना में उनका के चाहिए कि मुरई के अचार सीजन में द धुवलो पता ना हो ए कन्या बड़ हो कंचन के माई के चलतानी जी अरे का करी हो 3 दिन ले बैल मार देला गोड़े में हमरा चलल नहीं खिजत यही कोसी
और बांधत रही बैला के रौरो त कम मानी आजकल के करा देखे के घरे मिलता बैल रौरो रखले बन की आज तक बैल तमारिया के चलते नु हो खेत त जोते करे आजकल ते अथी होता है ट्रैक्टर आ गल की बैल बाक टटर के हमरा ना पसंद पड़े कोन चीज हाय कने की भिंडी छाड़ा से कैमरा बाजारी में ना बेचाइला 5 गुल हो छट्टू बाबा है ना जी करिया करिया का आ ना ये कने निमन बाटे अब टाइम नहीं के हमनी के बेचे किने के त कने की दे दी टोला महला में सब ना तो हमारे घर मत दी आ ना खा लो अब कलर ना जी रहे आ ना बंटी बबुआ खालन कलन के चीज अरे हम वो ना खाना के जलन देख आके सर गल जाई कोतिया ना खाई हुए बात बबुआ के करा के यहाँ दे हम कनी सब बबुआ के यहाँ बांट देही निमन लाए हो तन सब्जी के ले खाइबे ना करला ना भिंडा भी खाता हूं धर भिंडी महंग बा 60 रुपए किलो 80 रुपए किलो तो बदला देखा के जुआ आई ले हाँ तो तरकारी थोड़ी जुआ जैता रखे एकरा तोरी के मसाला पीस देबू खूब खरहने निक लागी बढ़िया चटकार खा लेबू दाल भात पिया बच्चू सनी हो हम जाए के दियो ले ली अरे बू ना रह दी रौरा घर बनाई जा रौरा घर बन गई खाए हमरा के यहाँ बनल बा कोहड़ा के तरकारी रायता बनैले बन जाई का भातुआ के बनैले बिया पतोही अब जानते बो कि टाइम से खाए पानी खा दे देखे से तो लगा था कभी मुंह नहीं खिधोल टाइम बिना नहीं खी धोले टाइम नहीं खे मिला तो फजरे काम में हमें पलकी धोवे के बाद कहीं ना कि रौआ टाइम मिला था बेरा पर खाए के नहीं के मिलत ई काहे नहीं दिक्कत होती अब छिपावला से छिपी माने गोतिया देख भाई तो मैंने जानत नहीं कि एगो बड़की रही कि सब कोई जागी तो उनका खाए पानी कुल हो जात रहे आ एगो ई बाई कि सब कोई दोपहरिया में नहा के फीच के कपड़ा पसारे जाला तो घर से धुआं उठे ना कने इहो करे ले अनहारे करे के कहे ले खाए के तो हम ही मना कर दी ना हाँ सही रही बड़की रही तो मार बार और मी धो के अरे हम घरवा रहब तब ना हो तू नहीं बात के पता मत बना चुप रही चुप हम ही मना कर दी ना का पाला खाए हो जाता के का ठंडा में गरम गरम पानी तो खाई दोपहर में शहर के नल बिया उसको पिया लेना कने तनिको शहर के हाँ। मैगी खिया के जियावत हुई आ ना ये कने है उ तो हम ना मागा मगी ना खाई अचार ले लेम जी। हां तन दता एगो चीखी को लागत तारा अचार में बड़ी नीक अचार डालेली तारा अचार के बड़ी बड़ाई बस गड़ी और खाई ना डाली ना हमरे पतोहिया शहरी वाली आई बेतन आलू के अचार टमाटर के अचार मर्ची डाल ले बिया कोले बिया ले जम का चिमकी में दे दी का देबू तो कटोरी में दे देती तो रात बाद में एगो शीशी लेके तो में दे दिया ठीक बा ले जम का फेंकल ठीक है नीक लागत त मन कसम त लागत बाकी ठीक बा ना जी मुरैया खटा गेल बा तनकी ठीक बा आउ घंटे लेबू ना जी कोड़ा लेबू ना कोहड़ा ना हम ई कुल हमारा घरे ना बनेला ये दे देनी ठीक ले ना 5 रुपया बा कोड़ा होते घरी बेचरिया को हेर में फरे वाला चीज और घरे में लदराई बछानी पर देखन दलान के और 5 रुपया ना बेचाता लगन हुआ कोइला जता नहीं जता सबको के हाथ दे दी हमनी के कोनो चीज अकेले ना खाने टोला महल में बांट के खाई जा केकरा के सुनाओ तो का अकेले ना है जोन फेंका ता बाजारिया में लिया कर देता कि नाम है कि हां फलाना बुखारे दे ले रहे ई बताओ कि राती का तू दांत चिहार के मोबाइल देखा तारू तारा सास के तेल ना लगावे के चाही ई बात तारा माई से कहम त कैसन लगी हैं आ दिन में आवत कि ओला त दे पे त हड्डी छटका दे हम किली निकल के फेंका दी त का करब डर के हैं तर की लूर रहन सीख ससुरा जाइल बड़ू ठोर रंग के घुमला से ना होला जा करनी के पूजा होला ससुरा में रुक के ना हो ई मम्मी जी अपने से पूरा कोशिश करी ना मैं घर के काम हम ही करी लेकिन ना हमनी के चलम ना देख लेम नैहर में शहर में घर बड़ुआ सब कोई 12-1 बजे सूत के उठेला हाँ। तब खाला हाँ तो तार माइयो जमाइले तो 8 बजे तो तू नहीं जाने ओसने ना खबू जा देख ए जा 4 बजे 3 बजे आदमी जागेला घड़ी में ना तो हाँ कथी कहला अलार्म लगा दो हाँ अलार्म लगा के आ जागो 4 बजे 3 बजे जागो तो नहा देने लिए चलो कोभिया टूट के आ गइल बा तोरा के हाँ आई बा चलंगे पे तू आई रही पर्वत के माई लेवे थी 20 किलो बेचे खा हाँ जे बेचे के बा हम कहीं के बेच ऊ दी उनका घरे और शंकर घरे हरदी मड़वा हमारा बुझाता ना कि हमने से किन के उहे ले जाके दी हाँ 10 रुपये टाइट देती है आ जाए तो हमने के रहे आने का बारी कनी हां तब का हाँ। अहो आ तू कैसे पहले मम्मी जी के अथी करताड़ू हो आ तारा बैठ के खड़ा होके ना ले अथी करे खातिर देना सटे के एक खटिया पे बैठ गइल बाड़ू ये कैसे मार देले बैठन ला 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 अरे उठू ना का रे हम
हमहू जाइम शंकर घर हरदी मारो में मारम त बड़ा के गोला फाट आंडा ना बल्ला हटा आ जाई शंकरा घर मैं जाता सो तो मैं जाते से का सब के हमरा हिस्सा नहीं है ना। बताओ हाँ? कन्या सब कोई कुइया में कुछ तो हमहू कुदम जी रवा छोट नहीं कि सियान भइल ओकरा बानी। लड़की के संगत भइले बिया ई अशोकवा के तो ओकर बेटी बहेंगावा है सब जानले अरे तो बियाह शादी में ना चल जाला सब जाते सो ना ना बिया के बिना बोलावले नहीं दिल जाला हमरे पैर का फरक के निकाल दा मुंह पहन के जाइम एकर हाथ गोड़ बांध के घर में ढुकाओ हमनी घर नहीं कहे तो काहे हमनी अपना मने जाई तो नहीं करे करे कहले हम तो अभी लइका बानी हम ना जा सकिनी का दूध पियत दूध रौरा लइका में गिनती एम जी अक्सर से यार भई नी हम जाए मैं देखा देखा दूध देना भतार घरे हम जाइम लेकिन एकर बिया करे के बाद चलाओ अपन माई से कह लगे देखे के मैं एती करते जन रिएक्शन करते तो नाच के जाए खाती कि ना चल जाइए हम कहीं को नहीं पता ना चनी है आई तो भेज दी माई अजय सुने भई से कहीं ना भैया से कहीं का हां तुरंत ही झूल तू अपने घर जात रहू हमनी आज ना कौन ना छाड़ा के खुरा कबर के घर में धा दी जाई पढ़े जाई दे मैं के पढ़ाई पर ध्यान नहीं देवे के ये बियाह से दिले जाई जाए दी लड़का हां बड़ी चुप तो का हो रहा जाए सर ना हाथ है चुपचाप रहे बिना बचिया बोला के जाके के ऊपर ना चला मैं सर के टेंट नहीं खेला के कनी जगह चाप के आ गई कहां दैले भाई उनको छत पर खेयन जा कली तन करी फुरौरी बारी सब बनल बा और सब चल जाके हमरे जर पालकी धोआ चल हम ना जाइम हम जाइम उनकरा घरे सुनी ना पूछी जी पर भाता जाके एकर के मार दी का हो जाने को भी जाईता मार दूं तो अभी रोवे लगी जाई दी मम्मी जी छोटी बच्ची ना जाता नहीं हम फरक ना तो ये पा जाइम मजा ते संजे सोसी हम चल जाइम देख लिए चल। आई हो भगवान जी का ये मम्मी जी अब हमनी का कहीं जा जी समझाई बना आदमी सब ना चाहिए से के देवावती है निकाल ले तेरे बाग से फरक मिले हटा तो होई के मारी बहिला के इधर मार के मुआई दे जान जाती है अहो कन्या ये धे सोच शुक्र मनावा मम्मी जी ध्यान ना देनी आय खटिया पर मम्मी जी बैठल बनी खटिया पर तुहू बैठल बारू ई शहर ना है बचे ई देहात ह ठीक ना जी, सास के ससुर के आगे ना हमनी खटिया पर बैठने की जरूरत पड़ती अच्छा ये बताई दीदी तो हम बैठ के कहाँ दबाई काहे बताई जीवा सुतल बनी मम्मी जी हम ऐसे करके दबा ना सकतनी तेल ना लगा सकतनी लेकिन हमनी के रीति रिवाज है घर में ना कि जब सास ससुर बैठे रही ना खटिया पर ना तो बहू के बैठे के फर्ज नहीं खे यही सब हमनी खाड़ रही ना जा हमेशा ठीक ना आज ले तू संस्कार सीख ली ह ई शहर ना है अपन माई बाप के आवे थे रीति रिवाज छोड़ा यहाँ के सीख ठीक बा हे भगवान जब देखो तब केहू न केहू हमरा के कुछ सुना के चल जाता और हमारा तो देखे में लगता कि हम हद से ज्यादा काम करतनी इतना करतनी ढेर बढ़ुए बताओ वो लड़की जाते बिया मानते बिया शादी लागले बढ़ुए तो से चलिए जाई नाचिए गाली तो ये में कौन बुराई बढ़ुए ये में कौन शिकायत बढ़ुए जरूरी बढ़ुए अरे घरे आगे आवेला तो सब कोई के पारी पारी आवेला हे भगवान हमनी गावे तो ये सब नियमे नहीं खे हमनी के इतना जाए ना जब बियाह शादी में दोस्त के नाच कूद फाना कितना नीक के लागला एने के जन कैसन शादी बियाह